तो कारूं झरखे कोरियो आ तो मुंहिंजे मन खे झोरियो आ। तो कारूं झरखे कोरियो आ तो मुंहिंजे मन खे झोरियो आ। मां ॼाणा थो दस्तूर सभई, बेनूर सभई, बेपूर सभई। ऐं वानंदनि जो आखेरो हर कुर्सी ते हिकु चिबरो आ। हर मन में मेरो किचरो आ। हू भीलण बीठी पार कढे ऐं कोलण जो तो हाउ वञे। तो पत्थर पत्थर भोरियो आ तो कारूं झरखे कोरियो आ तो मुंहिंजे मन खे झोरियो आ। ही मुंहिंजी सिंध मुक़दस आ, हर टुकड़ो हिजरे अस्वद आ। ही धरती जो आ शाह जबल, दुश्मन लाए बाह जबल, मोरन लाए माओ जबल। रूपे जो दाता जबल, तो कहिड़े अघु विकाणो आ। छा तो वटि हिन जो नाणो आ, तो कहिड़ो मापो आंदो आ, तो छा में हिनखे तोरियो आ। तो कारूं झरखे कोरियो आ, मुंहिंजे मन खे झोरियो आ। तूं निकिरी वञ निमरूद हितां ऐं शैतानी आजूज हितां। तूं निकिरी वञ निमरूद हितां ऐं शैतानी आजूज हितां। हर पत्थर पत्थर पारस आ, हर पत्थर जो हित वारिस आ। खण पंहिंजो सभु सामान हितां। तूं शींहं जे कन खे चोरियो आ। तो कारूं झरखे कोरियो आ तो मुंहिंजे मन खे झोरियो आ।